सुना लोग तालो के बहुत मेहनत से हम जान कि बियाह कइले बानी। फिर बड़ा इका कहतानी जी हमनी के तो खुद चारे बहन राजी रही जात में मेहनत करे के पड़ गई। माने मेहनत बात तबे नु माने राजी भइल बा लोग। अरे केहू को झगड़ा नहीं करे के आपस में अपन हक रोटी बात के खा ले के। यही तो तू मिस्टेक कर देलू। तो का करे दीदिया नहीं खी अब तो सवत बनता है। ए सवत जी जीजा जी कहीं हमनी के भाषा ना बोले के सवत जी हमनी के सवत रानी कहे के मर्द में सवत जी तो पुराना भाषा हो गइल बाटे। ए सवत रानी कोनी है कि इनकरा के पति जी कहीं कि जीजा जी कहीं। अब जा हो तो हरो मरद हमरो मन पति जी कितना भाग्यशाली बन जाके एक ही घर में हमने के चारों बहन जाता है। हम कितना भाग्यशाली बानी कि एक सिलेंडर के बानी चार गो सिलेंडर टंगले चलत नहीं। रवा में दम नु बावता ना तब न बताई खाली देखे के रवा पातर बानी रवा में जान बा। कोनी अच्छी पीछ पीछे गाड़ी नहीं देवे के है ना। काहे गाड़ी देब जी माने ई जी रवा तो बोझबती आवत ना ऐसा होए नहीं के सकत हमने के प्रेम सब चारों बहन रहा पति परमेश्वर समझे ना जा। रवा तो हमनी पति नारायण जी बड़की सवत रानी कोनी है कि हमनी के कहां सुतल जाई। एके फिरी बीच में हां एके फिरी एगो बात सुन भूसा वाला घर खाली करा देले बानी ठीक है ना। घर में ना आ पुटुटी मारवा दे में गरमी ना होई पंखा लागल बा। अच्छा वो खाली भूस वाला घर के नाम है। हां आ वही में सब कोई रही केहू हमारे गोद दबाई केहू हाथ दबाई केहू जांग मालिश करी केहू कपार पर जंपिंग करी ठीक एकदम हमनी के एकदम आगे के पालन करल जा। ए छोटकी सवत रानी ये तरीका आज जे सबसे हल्लुक होई वो हमारा तोन पर जाई तोन पर बैठ के हमारा तोन पर जंपिंग करी। ई त मछली सवत रानी करो। एक्सपीरियंस अब बड़की सवत जी का करब हैं बड़की सवत जी गोड़ में तेल लगे हम हाथ में लगाई। हां आ हम ना पति जी हम कपार में जंपिंग करो। हां मम्मी जी तो खुशी हो जाए हमनी के हां देख के। माई तो एकदम गागरा लेका फूलल होई। ये सवत रानी कोनी है कि टाइम के ज्यादा माने बिताते हुए ना चले के हमनी के। चली भुगतान लिया जा कहां गइल पति जी भुगतान लिया जा ना पति जी हमरा के धली आज धरे के नहीं खे धली ना ऐसे ना रवा बीच में हो जाई हमनी के धली है सही से। हां धरी हन्ने से हां अब भुगतान लिया जा। हां गीत गाओ पहले गीत गाओ तो तनी मजा आवे तनी पति जी हैं कोनो गाओ लोग कोनो गावा मंजली चलो सैया जी के आईनी भावनमा ये सवत रानी सैया जी के आईनी भावनमा ये सवत रानी आईनी भावनमा सवत आईनी भावनमा सवत आईनी भावनमा सवत आईनी भावनमा सवत केने जाई के बा बकरिया लोग फरियाद का बाड़ी लोग काने लौकत नहीं है ना ठीक है लोग केने मैं सर जी नहीं खेल लौकत। चल हेने आई पति जी हेने आई हेने बीच में हो जरा अरे दादा तू लोग हो गई लोग अपने में सब होत आ लगले गोताई ता लोग के गवत आई चला चला ये कोनी इतना गर्मी बाटे। ठंडा तेल मिला देले बानी ठंडा तेल हां जान जाई। बड़ी तहर दिमाग बाटे नो का कहे के। ए मम्मी जी कनी रौरा खुश बानी नु हमनी से नाराज नहीं की ना रौरा। लो ये हम काहे के ना हम तो इलू जात त ना घरी बड़ा सोच में पहले पड़ गए रहनी कोनी 4 गो बहिन आइल बेजा आ चारों बहने कहीं अपने में लड़ी हन जाना बाकी 2 दिन के बाद देखो तुम लोग प्यार हमारे धन हो गई। रिकॉर्ड बाटे पूरा हमनी टोला पर कि फलाना के बेटी बाई हां फलाना के बेटी बाई जा 4 गो आ चारों कतना मान सम्मान इज्जत ले हमनी के देखी और बेटा ले जैसे ही प्रेम भइल नु ओसे हमनी के अपन घरे बता देनी जा। हां बता देनी जा हमनी के चारों आदमी सहमत होके कनी जा कि ना हमनी के दोसर घर में ना जाएम जा हमनी के फिर बियाह कर लेनी जा ना तो तुम लोग प्यार दुलार देख के दोनों जन कितना बहिन में प्यार बाटे नो कुछ का देखा गौरी बात देखनी तार बड़की बहिन इतना बढ़िया से घर दुआर संभालत का के आ तो हाथ खाना बन अच्छी बात है सब्जी तो ही बनैले रहे बेरा के। हां हमनी पर सब्जी बड़ा बढ़िया बना रहल हटे ले गली ता चाची सास रहे दा अच्छा सास ले गली जन लो आ
कहत अरे के सब्जी बनल कनी का जाने 4 गो त भाई सब चारों में से कौन बने में का पता बहुत बढ़िया सब्जी बनल बाटे अपन बड़की दीदी ले सिखले बानी। हां दीदी बनाए सिखले बाड़ी। हाँ छोटकी का तो पूछा मत छोटकी तो एकदम काला से भरल बिया नाचे गावे में हर चीज में। चली खाना निकाल दे के खा ले। निकाल देनी खाना अभी तो मम्मी जी के तेल लागत में नहवावे के लेके जात रहनी है ना। साड़ी निकाल के रखियो देले बानी नहाऊ खाती। बताओ देखा तो उहे तो चाचा सास कहत रहली तो 4 गो बहिन आइल भी चारों में अपन में लड़त नहीं किसन कनी ना हो सो शुरू में तो हमनी के चारों ना आके के अपली हनी जे बाबूजी के काहे खातिर लड़ाई करल जी हमनी के बाबूजी सिखैले बना सीख देले बना के एक दूसरे से मिल के रहेला इना के लड़ाई करे। बात सही बाटे मिल कर रहे के चाहिए ना मिल कर रहबो जो तो हने लोगन दिक्कत होई। हम बहुत धन्य हो गेलन कोई एगो पतो ही उतारेला हो आ 4 गो बेटा का 4 गो पतो हम तो एक ही बेटा का 4 गो पतो ही उतार लेलो ना कितना हम धन्य बनी कितना खुश नसीब बनी आ 4 पतो ही देखा एक ही घर के आ एक के खून खानदान के बहिन के। हां जी काहे नहीं का बहुत खुश बानी जान ले बहुत खुश बानी। कहां गइनी हिया के कहत रही के नहाई ले बने के तब खाना हम खाए। अच्छा अच्छा गइल ह दुआरा पर गइस तनी बाकनी तन जो पाता कय गैसवा के गैसवा तनी 2 टन मनी बाटे तब फिर खत्म है तो फिर कैसे बने बुझे खाना है काहे जी मम्मी जी गोइठो पर हमार लकड़ियो पर बना गोइठो पर खाना बना ली हां हम करियाठो झोक के बना दी ना अरे बाप रे हमनी के ना 4 गो बहिन बने 4 किस्म के गुण। हां ई त बात सही कहलो। देखी हमार दीदी नु गोबर पानी में ज्यादा रहेली हम खाए पानी में रही ना आजन बिचली बाड़ी उ मेकअप टेकअप में रहेली। जब सबसे छोटकी बिया उ डांस करे में आसी। हां देखनी गइनी घरवा त मट्टी जब जाके नाचत में कनी चल 4 किस्म के गुण मल भगवान हमरे घर में भर देले बड़ा ज्यादा हेमत जी कोई के खोजे के ना पड़ी। महादेव जी के भक्त हनी हम जानलू हम कही ते हे भगवान हे शिव गुरु आवत तारा चाचा न तो हमार पतो ऐसन दे संपन्न गुण पतो है दिए बाकी हम का जानत हमर दिल के बात सुन के हमरा के 4 गुण मिलिए जाए कितना बढ़िया गुण मिलल बाटे। चली मम्मी जी नहा ली पहले नहा के तबियत करतन तब चल आवत तो जाते तो ले ले आ जा नहीं खेत कइले ना हो मन ना कर तो सुबह से कपड़ा भारी रहल हटे जान जी देख गइली दातु दीदी जी हमर बहुत अच्छा भाई। देखनी मिल सवत रानी। हां सवत रानी कनी के हमरा के मत खाना निकालम दीदी ना कहेलू पहले दीदी कहत रही जा लेकिन अब जब से बियाह हो गेल बा तब से माई कह लेबे कि तू लोग अपना में सवत रानी कहिया जा। तो हम लोग तो हमारे गांव में तो रिकॉर्ड तोड़ दे जेकरा मुंह सुनते कहत हां त टिकारा के माई धन हो गेल बे 4 गो पत्तो ही उतार के आय जा थानी जा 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 ए मम्मी जी तब चली पानी भर के नहावा। हां चल आवत कुछ हो एगो बेटा पर 4 गो पतो उतरनी आम बात बाटे 4 पतो हमर धन ने बैसन 4 लाख के बैसन कुछ कह धनिया का जी पति जी ई बताओ कि निक लागत न हैं। हाँ ठीक लागता है जा हमारा के ना बुझाता कि मान ली कि हमार बहन सब बाड़ी जा अब बहन तो कह ना सकी ना सौत रानी बाड़ी जा बड़की सौत रानी मझली सौत रानी छोटकी सौत रानी तो ये सब अब हमनी के खुशे नु रहता नहीं जाए मान ली अलग अलग घर में जैतीन जा। ऐसे बढ़िया बा के हमनी के समझ बुझ के एक साथे अपन बियाह शादी रोड़ा से कर लेनी जा अपन एक घर में जिंदगी बिता दे जैसे बचपन बिताई नहीं जाओ से जवानी बिता के जैसे बुढ़ारी बिता देवल जाई। दिक्कत ई बा कि मान ला कि लोड हमरा न सहे के बा हैं हम लोड सहतनी हम का ये करिए लोग कि देखिए लोग हमरो तनी हेल्थ पर तनी ध्यान दिए लो ना तो 10 दिन में कोकड़ा लेखा हो जाई ओकरा रोरा टेंशन मत करी रोरा के ना खियावल जे चाप के ना ऐसा बात नहीं के सुनो खाटा खाटा मन करी खाए के नु सही मिजाज बन दे रही है तू तो जानते बड़े की 4 गो मेहरारू के बीच में ठीक है हम कहल चाहतनी कि सब सवत के बराबर बराबर सब मतलब बहन के हमनी के सबके बराबर बराबर हक देम सबको बराबर बराबर प्यार करम कोई से तन को बेसी ना कोई से तन को कम ना काहे कि हमनी के अपनाओ में सलाह कोइले बन जानू कि सब बहन रोरा के बराबर प्यार करम बराबर प्यार पाओ बात बा कि हम आराम से घर में सुत रहम 4 जानी आई हलो जेकरा जेकरा मन करी प्यार करे के प्यार मोहब्बत करी हलो हंसी हलो बोली हलो हम रोके ना जाई ठीक नो ठीक बा ई सुनारा ऑफर बा बड़ी उल कहां बाइलो
बल्कि सर जी शायद सरियावत रही सामान। कोई बात नहीं के देखा तेरे गोड़ा से चाटा बड़ा दुखाता। अरे बाप हो ऐसे बाप, घूमी अरे बाप हो बाप। अगर कोनो चीज खाऊं पिए वाला लेके आई मुंह तो हमनी के सब खाती बरोबर, सब सवतरानी हमनी के बरोबरे बन गया। अरे पागल हो, बिया के बनी बरोबर ही सदे खाते ना हैं। करे जा हो का सुलुलुलु। बड़ा मकी मजा आवता ना। नया गाड़ी के माइलेज कुछ और हटे, पुरान गाड़ी हो तो साला मोबिल डालो सर्विसिंग कराओ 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 परेशान हो जी आदमी। नया गाड़ी तो ये खाली सिर्फ हमारा घर घर चले लागल। और सही तू लोग मेहरारू हमारे चारों मेहरारू भाई लोग एगो राजा दशरथ के 4 रानियां रही। कब में कौन दिन जुग रहे, त्रेता जुग रहे जब राम जी जन्म ले रहन, दशरथ एगो होरी ओ रहन ओकरी। और सही हम कलयुग के हम माने के दशरथ है जन के हमारे 4 गो रानियां बड़ी सब। ये अंतर बा दशरथ जी में हमारा में कि पहले के उ लोग खात लोग घी मलिदा फलान ठेकान जा कुछ दिक्कत ना रहे हनु। जब तने खास को तने कोनो दिक्कत ना कोनो असर ना पड़े। लेकिन हमारा के तन ध्यान दिया लोग कि तनी के अभी कुछ बना के लेके आवता नहीं। जल्दी का जा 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 ले तो तर मन मीठा कर तनी हम देखो तो हो मेहरारू जाई तक संके नु। हां 4 गो मेहरारू भाई सो तनु का हमर भार नहीं खे पर ना तनी को नहीं के भार पति 4 मेहरारू भाई सा एकदम मस्ती में एंजॉय होता, मस्ती में गोड़ हाथ दबावता। इसे देखो खाना पला गुरु से को पूछे राजा जी क्या खाई को राजा जी नाश्ता बना दी एगो हई कहती है एगो हौ कहती है। धन्य हो भगवान देलो तो छपर फाड़ के ठीके कहल बा के तहार लेला अपरो पार बा। का हो गेलो तबे ठीक बा ना कनिया? मम्मी जी कसम तो होता हमरा के घबराहट का भइल बेटे? ज्यादा कुछ खा लेल हो खाना? मम्मी जी कहाँ कुछ कहनी हम तो अब काहे देखिए ना खट्टा खट्टा हमरा के खाए के मन करता था। हमरा गोड़ो भारू लागता भारी ना चक्कर होता बहुत तेज। ए बस करता तो हम नाती खिला के समय हम तो डबल खुशी हो गई। ए बाबू ये कहनी आओ नजर उतारी का तना खुशी के थू थू का तना खुशी के बात हो गेल है। 4 गो पतो हो उतर गइल आवता ते हमरा के मिल गइल खुश खबरी है। ए टिकरो अरे यार रहने यार मिठाई बाटल जाए हे दादा हमरा सब बुझाते नहीं के का करी हम का ना 5 किलो मिठाई नहीं तो देता। अरे बाप बने वाला बड़े रे मम्मी बाप के बाद हां हां के रे खुश रह भगवान बने ले भगवान लागत नहीं जी भगवान तू धन हा पूता फल अरे पापा बन गए 5 किलो मिठाई लिया आ गांव घर में बंटवावल जा। हां एकदम होई तू घबरा कनी मत। का खोइबू रसगुल्ला में बताओ जो ना मम्मी जी अभी तो खट्टा खट्टा खाए के मन खाता खा इमली लिया दिए और नारियल पानी पीबू? हम मंगाते हां वो लिया सब हो जे माई हां तू बाकी हमरा खातिर लक्ष्मी बड़ू लक्ष्मी 4 गो मेहरानू ले ली 4 में से पहले तारे लड़का सुनाई के लड़का होके बाला की छोट बिया त का हो बाकी छोटो से बड़ा का आज के धमाका बाद कोइले हम बिया। हां अनाउंस करता नहीं हां कि सबसे ज्यादा प्यार तहरा से रहे। हां कैसे पहले का खुशखबरी तू देले बाड़ू ठीक नो ये तो बात सही साथे के आई लाइल कौन जानी के खुशखबरी ना सुनाइल लेकिन तहार कोनो बात ना बाबूगा कोई से भइल ना कोनो बात ना खुशी होखेला जाता नहीं हम गांव घर में हम हां जो डीजे बजे नाचब। हां सब करब देखिए। हां तो माई कितना खुश सब्जी है। खुशवानी अरे हूँ बहुत खुश ये कहा बाण मरनी कहाँ लाग गई का तरह के फसल से जाता उतर नहीं माई भी फोन लगा के हां कह माई से कहते पर बहने के बुलाती सब कोई आई सब कोई अरे दीदी ते इसे बला दिन सवत जी के हां खुशखबरी सबको सुनाओ जे तो आई ता ये सूतल दीदिया कहत आदत में हो गइल बा सवत रानी सूतल बाड़ी जाके बैठल बाड़ी जाके का करतड़ी जा ताले से हम सब सहियार दादा सलाई नहीं खे सब सहियार के बाहर सार के आ रख देतनी मछली सवत रानी उठी हन तब मंगहन चाह त चाह बना दे तब खई हन आ बड़की सवत रानी उठी हन त कपड़ा उपड़ा फीचे के कहन नहा धुआ के त अपन का करम फीच उच देम जातनी बाहर सब मारोड़ सब नाद में डाली। सवत जी हाँ ये सवत जी सवत जी का बोल सवत रानी गजब हो गइल का बोल सवत रानी सवत रानी अरे बापू बाप हमरा के धरा हमरा के सवत रानी गजब हो गइल का हो गइल मछली सवत रानी भैलू नहीं खे हम तो पहले बताई सवत रानी भैलू नहीं खे अब हमनी के घर में काहे अरे बाप हो बाप छोटकी सवतिया के होके के बाटे लइका
ओकर कैसे हो गइल हमनी के कैसे ना भइल का कैसे हो गइल ओकर हमरा त ई नहीं के बुझा हमने के जब अपने में सलाह कइले त करेंगे कि हमके बरोबर बरोबर प्यार माने करे के बा हमार ओकर कराई त तहरो तहार ओकर कराई त तहरो चारों कोई के कैसे हो गइल एकर मतलब कि छोटकी सवतरानी हमनी से गद्दारी कइले बिया घात कइले बिया घात के पीठ पीछे हां घात कइले बिया औ ना त का कहतिया बुढ़िया कि असली घर के लक्ष्मी इहे है उ का कहता हमनी के मर्दा कि इनका लेना हम बेसी प्यार करम ई हमार के कुल खानदान बढ़ावत तारी उ त तीनों बाइसन अथी में अफवाह में बाइसन सवतरानी मान लो देखी हम कहत तानी कि हमरा छीक आवत काहे बा बेरी बेरी हमार छीक आवेला नु त कुछो ना होनी होला सवतरानी तू जाना तारू हमारो आंख परकत रहे त भोरे से त हम सोचे कि जा। माई याद करताड़ी बड़की सवतरानी काने बाड़ी बड़की सवतरानी हां छोटी रानी आवा जल्दी आ ये सवतरानी हमनी के त ई पत्ते काटताड़ी आ ये सवतरानी अब का हाँ, तो ना करी गद्दारी हो गई लेकर एक और कोनो ना कोनो उपाय निकालाई के पड़ी हां सवतरानी ऐसे कैसे हमनी संगे गद्दारी भइल बा गदारी भइल छोटकी सवतरानी के लइका ओके के बा हां हां छोटकी सवतरानी के लइका ओके के बा जब हमनी के डिसाइड भई रहे जब हमनी के सलाह कइले बनी जब सबके बरोबर होके के रही जवन चीज तोहार होखी तबे हमरो होखी हैं त आखिर ई कैसे भइले का मतलब घात भइल बा पीठ पीछे तब सन हमनी के अफवाह में बनी जानी कर धरे खाती बनी जा खाली खाइम जा आ गोबर करम जा आ ई उ रानी बन के रही ई कहत जा रानी बन के रही ऐसे कैसे रह जाई वो हमनी के साथे हमनी संगे हाथ कके एगो बात कह देतानी सबसे बड़ घात हमनी के बहन कइले बिया अपन बहन कइले बिया कैसे लइका करवा लेलसिया बड़की दीदिया मछली दीदिया कुछ करो सन हम त ये कहम कि ओकरा के मार के मुआ दिहल जाओ हां कैसे काहे के जौन पीठ पीछे घात करी ओकरा के मौते साजा हो ओकरा अलावा कोनो ना चल के देखल जाओ सवतरानी कहां बिया आ उ एगो के चलते हमनी के तीनों के जिंदगी बर्बाद होई बर्बाद ऐसे बढ़िया बा कि एके गो ना रही ठीक बा एकदम उठी सवतरानी चली मम्मी जी रहे दिक्का है आई कोनिया हमार फर्ज बा त हर दबावल कतना खुशी के बात बाटे आई हमरा अब आवते लाज ना तू जैसन हमार पतो ही ना तू बेटी बाड़ू जान जाई ह कनिया कने नो आवते आवते कतना हमरा के खुशी देलू ओकरा के त कुछो ना तारा के त हम हाथ पर ले रही हाथ पर ए मम्मी के हमार काहे करंगा तू हम काम का के ले तो भगवान के दे नहीं अब भगवान जी न मान ला 4 गो पतो ही आ 3 जनी के ना भेल त सबसे जो छोट हो तो सबसे तोहरे पहले भाई त भानो भाई बात बात से संतरा काट के हमरा के दे तेरे नहीं कि खपत रो खा लू अच्छा अच्छा कौन बता कौन है ना सबसे बढ़िया ना दूध के छेना फाड़ फाड़ के आ देह में हम नाती हो जान से नात चाहे बात कह जाला कि संतरा खइले से आंख भुआर भुआर होला नारियल पानी हाँ हाँ गोरे गोरे ना ले टिकरा टिकरा के कहबे कोई नहीं है आ ठीक है ठीक है हो तो हम संग गद्दारी कइले बाड़े हम संग का गद्दारी कइले बाड़े तो पैसा लइका हो के रह गइल हो हमार का गलती भई तो भगवान के दंडा बता तो दवाई खाबे कि ना खराब करबे कि ना सब जी का बोलत नहीं कि हम दवाई जब हमनी कोई तबे तोरो होई हमनी के नाम तोरो ना करवा लेबे तो कैसे पहले करवा लेबे तोरा चल त हमनी के तीनों का जिंदगी खराब होत हटवे मम्मी जी रहे बताइए मी हमार का गलती ओए एकर का दोस्त बा पेट में मारा अरे अरे हटी जल्दी जल्दी हटी अरे मारा हट रे का एकरा का अस्पताल लेके जाई एकरा का दवाई कराई अस्पताल लेके जाई मेडिकल से दवाई लान के रखी आई त माने का है का भइल बा एकर के ढेर प्यार मिलल बा तबे हम लइका के बा ना भाई प्यार तो रहो सब कहो ऐसा कोनो बात नहीं है जरूरी नहीं है कि बिया एक साथे भइल त लइको एक साथे हो एक साथे होई। हमने जब चारों बहिनी है त कैसे ना होई जितना पोथी पत्रा पढ़त रहे हुआ हाँ। सब कोई के एके हाली भइल बा अच्छा आय बिया से देके हाली जब सेनूर एके हाली डलाइल बा गेठे जोड़ा एके हाली भइल बा ई कैसे एके हाली ना प्यारावा एक वाली नहीं खेनु भाई रुक रे, रुक, परे रुक परी जा, रुक जा। भइल बा का हो सेंदूरा एक तो हो परे तो पहले प्यार बा तब बड़की दीदी संगे भइल बा हमरा से तो कहे ना भाई कैसे हो गई आ हे दादा ठीक है कर तू हमने कहा हो का ये तो हंसोइले बा लोग केहू कोई तोरा के मारा आ हे दादा हार दिखा पार हो पार दिया पार होई ना होई हां ऐसे ना भाई तोरा के मारा जा आ हे दादा मार दिया मार अरे अरे छोड़ दिया मार
अरे होई तो हम लोग देर से बस होई सुन लो हमार ध्यान से का ई धंधा रही नो हां तो सब लोग हम बेला दे हो बचाओ ई बात सही निर्णय ले ये लुका बातिया तनी प्यार है, तू लोग करता लोग इनकार हैं सुना कैसे हो गई देखो जैसे ई रानी बाई से तू लोग रानी बाऊ लो तो हम लोग को कोनो दुख तकलीफ देल ह एक ज्यादा प्यार मिलता हमने कम कम कहां तो लोग लग गइली बताओ जा आ कोई हमें दादा ना तू ऐसे कहत रहनी हनु हम जन बात के डर रहते नहीं बात हो गई तो का कहल चाहता नहीं कहीं साफ साफ हम साफ साफ ये कह चाहनी कि तू हो लोग मिलजुल कर आलो तार लोग काम खुश खबर 1 महीना के अंदर सुनाई जा हो गलो ना एक पारा पारी हो आ हो तो कोनो काम पारा पर न एक बार ये होला कि हमरा से घात भइल बा कि ना जब सबसे बढ़ली हम रहनी त छोटकी के कहां से हो ई के हाथ में बा भगवान के हाथ में बा एक बात जान जा सबत रहनी आज के बाद ई छठवा बरवा बिया हम नहीं खाते कि हमनी के बहिन नहीं खे जैसे लगा मार जा दे हो पाती जी एमी हमार का गलती है प्यार तो सुनो। नहीं जानी से करत अरे बाबू, नहीं आपना में तीनों जानी हार औसी कर लो कि केकर पहले लड़का हो जेकर पहले लड़का हम हो दीदी- ओकर ज्यादा मानदान मजली दीदिया अगर हो कहले सकता रही ना कि दिन बाटा जाए तो दिन ना बटलू जा विश्वास रहे हमनी के आय जे अपन में तेज पड़ल अपन आ गइल ओकर लड़का हो गइल चाहे भोथर बाड़ू पहले छक्का मार कोई रहो खिलवाड़िया छक्का मार कोई ए गौरी बात बता दो अगर हमरा को अरे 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 का का सूरतन हैं एगो बात सुन आई सबत रहनी है हां एगो बात बता दो अगर जहां हमर घर के चिराग के कुछ हमारा भई भविष्य तो तीनों जानी के बाहर ही निकालो हमारा समझ भाई के ले जा। अनुसार लगता कि अब की अरे बारी तोहरे बतोरे हो सकेला भाई भोथरी के कहत तनी भोथरी तनी ते तरह तनी रहो तनी चरफर रहो त ई सुत रहती है तो सुत रहो जे जागल पहले जे सुतल खोइलस तो जागर रहत रहे हमारा बात के करो इनका मिले अब देखो के कर बुझाता जे हमरा चरफर लागत ई हां ये करे होई हां हां तब ओकर भोथरी को होई हां पीछे ले ना पीछे लगाता एकर होई पोथरी के हां पीछे हमार होई लेकिन मैं के मुंह से मुंह नहीं दवाई दे मैं के एक के अब ला जा अपने में समझा जा गरीब बकरी काट रहा जा ओहो ए गौरी बात सुन ले जा हमारे के मार तो ठीक कर दूंगा हमारे पास बच्चा के मत मार जा पति जी के मत मारी जाना तो यहाँ के मर जाए तो हां जी भाई बू हां ई बात बता मन जे नहीं कराना रह जा यो बतिया सही है कह दिया नो मुर्गा आज बनी है डीजे होई अनु आ सकड़ी मोड़ से हलवाई आई मोटका हलवाई और वे आज मुर्गा बनाई आ तब जाके सब कोई खाई हां ठीक नो सबत रहनी घर में एकर बहुत सुनला से बढ़िया बाटे हां आज के बाद ओकरा छुइया जा मत और चली जी। लगवा भी है चली जी सबत रहनी यही से तो भगवान तू जो भाई दे दे तू तारे कहानी चार गो के फेरे मत पड़े न पिया जाके देख मत पर आज ना आना रहती तो हमरे के मार देले थी सुना? हमरे बच्चों के मार देले रहती आज के बाद तारा कौन थी करे के आराम से सुत का से पहला खुशखबरी तू देले बाड़ू हम इहे देखत रही कि सब खा के भर पेट आ सुत जात रही सा आ तू रात में 3 वाली 4 वाली हमरा के जगावत रहू त तहार भइल तू तेज रहू पढ़े में त तार रिजल्ट बढ़िया आई हैं